जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ 12 दिसंबर के बहुत बड़े दिन होने वाला हे। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। 2 साल के मेहनत आप मन के सामने म दिखही। अउ जेकर फिल्म के प्रोड्यूसर हे, डायरेक्टर हे, फिल्म के कहानी बहुत कुछ कथे। ते संगोऽस्त्वकर्मणि। ओकर ले पहली मैं आप मन के छोटे से डाउट ला क्लियर करना चाहूँ। मोर सामने म जो बैठे हे, पहचान के मोहताज नहीं हे, मोहित साहू जी, हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल म आप मन के स्वागत हे। जोहार, राम राम, प्रणाम पूरा छत्तीसगढ़ वासी ला, अउ तहूँ ला बहुत बहुत धन्यवाद। जी सर, 2 साल बाद फाइनली जंग तो हमन जीत चुके हन। जानकी फिल्म ला लेके कैसे कैसे तैयारी हे, बताहू छत्तीसगढ़ के जनता मन ला, जो 12 तारीख के रिलीज होने वाला हे। तैयारी सिर्फ एक ही हे, एक ही सूत्र कार्यक्रम हे कि रिलीज करना हे छत्तीसगढ़ के साथ साथ पूरा भारतवर्ष में। लेकिन जानकी फिल्म के मुख्य संदेश एक लाइन में बताओ सर। एक ही लाइन में ये हे कि महिला सशक्तिकरण हे अउ महिला हमर जो दाई दीदी बहिनी जो भी हावय ओकर जीवन के संघर्ष पे हे। अउ ये जो कहानी हे, मैं एक ऐसे माता राम के जिंदगी से इंस्पायर होके बनाए हंव, जे ह हमर छत्तीसगढ़ से परेशान होके, घर परिवार से परेशान होके बाहर गिस जरूर हे, लेकिन वो ह अपन हक के लिए लड़े बर नहीं। लेकिन मैं ह एमा जानकी ला अपन हक के लिए लड़े बर वापस बुलाया। अच्छा, जानकी फिल्म में लगभग कै ठन गाना हे? काबर कि हमर छत्तीसगढ़ के जनता मन फिल्म के स्टोरी ला देखते देखत अचानक गाना भी आ जाथे, तो कई झन मन के रूटीन ह टूट जाथे। तो फिल्म में गाना कै ठो हे? फिल्म में बेसिकली दो, ऐसे बोलबे तो सिचुएशन दो ही गाना हे, बाकी जो तीन जो गाना हे पूरा स्टोरी के साथ चलथे। अपनी जानकी बनाना चाहता है? हाँ। तो सबसे पहले सच सुन लो। क्या सच? लेकिन पैन इंडिया रिलीज होने वाला हे, एकर पीछे बहुत बड़े वजह लगत हे, थोड़ा जनता मन ला बताओ। बराबर कि भाई हमन दूसरा भाषा के पिक्चर ला देखथन, दूसरा भाषा के कल्चर ला एक्सेप्ट करथन, दूसरा भाषा के हीरो मन ला हमन अपन आइडल बना के करथन, तो हमर यहाँ भी बड़े बड़े हीरो हे, बड़े बड़े संगीतकार हे, बड़े बड़े एडिटर हे, बहुत बड़े, सब पूरा जतना कलाकार हे, बहुत अच्छा अच्छा हे। तो जब बाहर वाले मन हमर यहाँ आके इतना बिजनेस कर सकथे, वो हम अपन पिक्चर हमर यहाँ छाप छोड़ सकथे, तो हमन भी काबर कोशिश नहीं करन? तो कोशिश करे से ही आगे जाही। अगर हो सकथे मैं कोशिश करत हूँ अउ फेल हो जाहूँ तो कोई बात नहीं, लेकिन आगे कोई जो भाई मन अउ हिम्मत करही ना कोशिश करे के, हो सकथे वो ह सफल हो जाए। जी, लेकिन हमन बहुत झन ला देखथन फिल्म इंडस्ट्री में, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में देखथन, जब कोई भी हीरो हो चाहे हीरोइन हो, डायलॉग ला बोलथे तो ऐसे लागथे किताब पढ़त हे कहूँ। एकर लिए मेन ये हे कि ये आर्टिस्ट के गलती नो हे। किताब पढ़त हे, ये जो हे ना, आर्टिस्ट के गलती नहीं हे। ये हा डायरेक्टर के ऊपर हे कि बोलथे ना, एक मूर्तिकार पत्थर ला भी अच्छा मूर्ति बना सकथे, आकार दे सकथे। तो मूर्तिकार अगर सही रही ना, तो एक नॉन पर्सन, जो एक्टर नहीं हे ना, ओला भी बहुत अच्छा एक्टर बना सकथे। जैसे अनुज शर्मा जी, हाँ। आज भी राज करत हे। आज भी नाम चलथे। चलथे। आज भी राज करत हे भाई। तो ऐसे नहीं हे, ये सब डायरेक्टर के ऊपर रहिथे। अगर डायरेक्टर ओला पढ़े बर बोलही तो पढ़ही, अउ ओला बोलही कि नहीं बेटा इसको आप जियो, तो फिर वो जीही। अच्छा सर, मोला लगातार 2 साल हो गए छालीवुड फिल्म इंडस्ट्री से जुड़े हुए। ग्राउंड रिपोर्टिंग मैं करथंव, रिव्यू करथंव, पब्लिक से मिलथंव जुलथंव, तो काफी अनुभव हे मोला। कई प्रकार के शिकायत आथे, जेला मैं अपन वीडियो के भी माध्यम से बताथंव, डायरेक्टर प्रोड्यूसर तक बात ला पहुंचाथंव। काबर कि हमर छत्तीसगढ़ म अगर छत्तीसगढ़ी पिक्चर ला हमन नहीं देखबो, तो बाहर के झोली ला भरबो। हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन भी चाहथे हमर कल्चर आगे बढ़ाए, हमर बोली भाषा आगे बढ़ाए, लेकिन एक ठन समस्या हे हीरोइन ला लेके। हीरोइन हमन देखथन त अंते तंते ले बलाथे। इसे काबर होथे कि यहाँ छत्तीसगढ़ के जो एक्ट्रेस हे, ओमन का बोल्ड सीन नहीं दे पाए? नहीं, बात बोल्ड सीन के नहीं हे, वो तो स्टोरी के ऊपर डिमांड करथे कि का करना हे। लेकिन हमर यहाँ का हो गए, आज के जो नया जनरेशन हे ना, अपन आप ला ऐश्वर्या राय से भी ज्यादा यहाँ समझे के कोशिश करथे। प्रोड्यूसर मन ला, डायरेक्टर मन ला, मतलब ओमन कुछ नहीं हे, समझ गए? प्रोड्यूसर, डायरेक्टर जो हे यहाँ कुछ नहीं। एकर वजह से बहुत झन जो डायरेक्टर हे, ओमन परेशान होके बाहर से हीरोइन बुलाथे। नहीं तो हमर यहाँ बाहर से हीरोइन बुलाए के जरूरत नहीं। हमर यहाँ बहुत अच्छा अच्छा हीरोइन हे, बहुत अच्छा अच्छा फेस हे, लेकिन का हे, एक बार काम करथे तान अपन आप ला ना माधुरी दीक्षित, ऐश्वर्या राय या ये जूही चावला जो भी हे, वो समझे के कोशिश करथे। कारण यही हे, नहीं तो हमर यहाँ बाहर से हीरोइन बुलाए के जरूरत हे ही नहीं। बस वो नॉर्मल रहा, एटीट्यूड मत दिखाए। मैं हा संगवारी हो लगातार देखत आत हों, जमीनी हकीकत हे। जब फिल्म रिलीज होथे, एक दो दिन काफी तगड़ा माहौल रहिथे, ओकर बाद जब रिस्पॉन्स ला देखथन त जीरो के जीरो। लेकिन एमा सबसे मेन गलती काकर मानथव आप मन? फिल्म लगाना, फिल्म बनाना और फिल्म चलाना, फिल्म प्रमोशन सब अलग अलग है। ज़्यादातर एक प्रोड्यूसर अपन तरफ से जतका बजट होथे वो हिसाब से तो मेहनत करथे, लेकिन हमारे यहाँ का होथे कि आर्टिस्ट मन जो है ना, काम जतना, जैसे जब पिक्चर शुरुआत होथे तो 100 के टीम होथे, हाँ। जानथस ना, और जब पिक्चर लगथे ना तो सिर्फ एक, दो और पाँच में सिमट जाथे। तो ये जो 100 के टीम अगर कोई भी प्रोड्यूसर के साथ, प्रोडक्शन हाउस के साथ अगर 1 रुपये ले, 1000 रुपये ले, 1 लाख रुपये ले, 1 करोड़ रुपये ले, अगर वो पैसा ले है तो ओकर लिए कम से कम दो चार पोस्ट, 10 पोस्ट करना चाहिए, प्रमोशन करना चाहिए। ये गलती के कारण हमन पीछे। अगर आप फेस हो, आपके फेस पे हम पैसा लगाथन और आपके फेस पर हम आप ला बुलाथन, तो आप कम से कम पिक्चर रिलीज होथे तो आप अपन दर्शक ला भी तो बुला कि मोर पिक्चर लगत है, आओ देखो, तब तो आही ना। हाल ही में मैं देखे भी हाँ संगवारी हो, मुकुल और सोना, जेमन गैंग्स ऑफ रायपुर में काम करे है, आइटम सॉन्ग में भैया हो, मिलियन में फॉलोअर है। और जब मैं सिनेमा हॉल में गया तो भाई, लेकिन एक होथे जनता जनार्दन के दिल ला जीतना, ओमन के माइंडसेट ला समझना कि आप मन जेकर फॉलोअर हो, जेकर सब्सक्राइबर हो, जेकर आप मन आइडल हो, लेकिन आप मन का करथव, अपन जनता के दिलो दिमाग ला नहीं जीत पावव, आप मन सिर्फ एंटरटेनमेंट कर पाथव। तो यहाँ पे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हो, चाहे आप मन कोई भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म में हो, आप मन ला टारगेट होना चाहिए आप मन के ऑडियंस। लेकिन एक सवाल अउ है सर, जब जानकी फिल्म ला कोई भी यूट्यूब में पायरेसी बोलथे, छोटे छोटे क्लिप ला उठा के डाली, ओकर लिए आप मन का निर्णय ले हो? अब वो तो सिचुएशन बताही, अब बाकी तो अपन पूरा कोशिश है कि पिक्चर पायरेसी नहीं हो पाए। अगर कोई, अब देखो, अब पायरेसी के कोई इलाज नहीं है। आजकल इतना सारा साइट है कि कौन कामा डाल देथे, कैसे हो जाथे, वो पता नहीं, लेकिन कोशिश करबो कि ना हो, अगर होही तो ओला हम तत्काल वहाँ से हटा सकन। जी, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में विकास अध्यक्ष मोना सेन जी है, ओकरो तरफ से कोई सपोर्ट है आप मन के? बराबर, ओकर सपोर्ट बहुत कुछ, बहुत रहिस हे, और सेंसर के लिए वो भी हम बहुत साथ दिस हे और बहुत अच्छा मित्र है। और मैं मोना जी के भी बहुत धन्यवाद करना चाहता हूँ, ओला बधाई भी देना चाहता हूँ, जो फिल्म विकास निगम के अध्यक्ष बने हैं। और वो भी एक महिला है जो अध्यक्ष बने, तो बहुत प्राउडली फील होथे कि एक महिला जो है हमर, का बोलथे, मुखिया बन गए। मुखिया बन गए। तो काफी अच्छा भी बात है। हाँ। मैं ह चाहता हूँ संगी हो कि हर छत्तीसगढ़िया कलाकार मन आगे बढ़े, सब ला सही दशा दिशा मिले, लेकिन कमी होथे प्लेटफॉर्म के। अगर बीच में आत भी रहिथे तो कहीं मन रास्ता भी भटक जाथे। तो ये हर अभी तो अतके सवाल करे हव, और फिल्म ला देखे के बाद मैं ह पूरा रिसर्च के साथ आप मन ला बताहूँ फिल्म के कहानी का है, जानकी रघु के कहानी का है। तो हमर छत्तीसगढ़ के जनता ल का बोलहू सर? मैं छत्तीसगढ़ के और पूरा भारतवर्ष के जनता ल यही कहना चाहता हूँ कि छत्तीसगढ़ के फिल्म पहली बार पूरा भारतवर्ष में लगत है, तो सपोर्ट करो और पूरा परिवार के साथ जाके देखो, ताकि हमन भी ये साबित कर सकन कि हमर छत्तीसगढ़ के पिक्चर काकरो से कम नहीं है। और ये सबसे बड़ी बात ये है कि ये हमर छत्तीसगढ़ के लिए मान सम्मान के बात है, तो लाज रखना पूरा हमर छत्तीसगढ़ के जनता के हाथ में है। 12 दिसंबर के आने वाला है नजदीकी सिनेमा घर में। छत्तीसगढ़ से बाहर भी पिक्चर ह लगत हे, तो भैया हो बहुत बड़ी बात है। काबर कि हमर छत्तीसगढ़ के आर्टिस्ट, भले ही छत्तीसगढ़ी लैंग्वेज नहीं है, लेकिन छत्तीसगढ़ के आर्टिस्ट है, छत्तीसगढ़ के कल्चर है, लोकेशन है, जो पूरा भारतवासी मन जहाँ जहाँ पे सिनेमा घर लगही वहाँ पे देखही। और बाकी आप मन ला समझ नहीं आत होही तो मोला कमेंट करव, तड़फड़ मैं आप मन ला जवाब दूहूँ। जय जोहार। राम राम, जोहार।